भाव में कही अब तनी भाव में आके सुहाग रात के पहले रात कह तरी के हे भगवान इतना ना लम्हा रात कह दो 8 घंटा के रात होला नु। हाँ जी 24 घंटा के रात कह दो। हाँ हाँ कहे से कि मुस्कान के साथ कटे वाला बा। कैसे कहतरी किया जो हो अरे पहिया मिलनवा कि मिली है सजनी के सजनवा कि हमार अरे अंग गुलाल नियन खिलल बा बदनवा कि सुनी सुनी भगवान जन बिहान होखती हे भगवान बिहान तनी में रिपीट बढ़ा दे रिपीट कि सुनी सुनी भगवान जन बिहान होखती किया जरा हे भगवान आज राजा जी के कोरवे में रात भर किया राजा जी के कोरवे जमान हो देखिए आदरणीय राजेश जी आशीर्वाद ले सादर प्रणाम बा। हाँ जी हे भगवान कि सुनी सुनी भगवान जन बिहान होखती आज राजा जी के और का और को हतारी राजा जी के तनी आ जाए मुर्गी मार के राजा जी मुस्कान
कि होइला के दरियावे मेरे हाथ होखती आज राजा जी के करवे में जवान होखती आज राजा जी के करवे में जवान होखती और कहत है कैसे चढ़ाली जवानी के जवान हो खेती अरे अरे तनी हेलमेट आ जा अरे हेलमेट आ जा तनी मुस्कान जी तनी रहुआ हमरे चल जाए हम हो बानी साथो साथी मन दे और बात में कहत दिया कि हे भगवान हमरो बिया यही साल भर बा हां हां ऐसन मरद के पाले पड़ गई छुआ तो नहीं यही बात अच्छा लगा हई चढ़ाली जवानी के जवान हो खेती हई चढ़ाली जवानी के जवान हो कि हई चढ़ाली जवानी के अरे जवान हो राजा जी के करवे में जवान